चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, कंहिं डिसंबर चुल्ह ॾे घोरे ॾिसी। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो, छा पुछी थो हाणे खुंबे खेस जो। सिंध वा सुकरात ॼण तारीख़ जी, सिंध वा सुकरात ॼण तारीख़ जी। हे मुलाकी ज़हर जंहिंजे भाग में, जीअं ब्रूनो हो जलियो कंहिं जाग में। सिंध ईसे जीअं सलेबन ते टंगी, रत बदन ऐं रत ई जंहिंजी कंगी। जा संबारा रक्स जी राणी हुई, सा संबारा वक़्त ॼण घाणी हुई। हो प्रीस्ट अमन जो को बादशाह, अदल जो इंसाफ़ जो हो शहनशाह। चापड़ी ॾाढ़ी हुई ॼण अजरकी, चापड़ी ॾाढ़ी हुई ॼण अजरकी। वार वर में रहड़की ऐं ॾहरकी। हो हिंदोरनि जो शहर मोहनदड़ो, हो हिंदोरनि जो शहर मोहनदड़ो। जो सिंधुअ जी हो कंधीअ जे तिर जियां, जो सिंधुअ जी हो कंधीअ जे तिर जियां। जंहिं ॼणो तहज़ीब खे सिर सिर जियां, जंहिं सिंधुअ ते वेद वेही कंहिं लिखिया। जंहिं सिंधुअ तां गिरगिरोवन सभु सिखिया। आब जो ही देवता पूॼियो वयो, आब जो ही देवता पूॼियो वयो। हाण वारीअ सां मगर पूरियो वयो, हाण वारीअ सां मगर पूरियो वयो। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। को ठठो हो दर्स गाहन जो इमाम, को ठठो हो दर्स गाहन जो इमाम। जो थियो पोइ करबलान जो इमाम। अरब जो इस्लाम आयो थी अज़ाब, इब्न कासिम को कसाबन जो कसाब। सिंध में राकास जीअं काहे पियो, ॼण तपोड़ा सां कोई ॻाहे वियो। मज़हबनि जे नाव में क़तलाम थियो, ऐं नियाणियुनि जो वॾो नीलाम थियो। सिंध भंबोरनि खां वई महरूम थी, सिंध भंबोरनि खां वई महरूम थी। सिंध हिंदोरनि खां वई महरूम थी। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। चेल में कांभो ॿधी पोढ़े चयो, थोरड़ो ही हिन ठठे खां पर भरो, थोरड़ो ही हिन ठठे खां पर भरो। इब्न कासिम जो हरामी फड़ कुतो, दीन जी ख़िदमत कंदे खिलजी पुॻो, दीन जी ख़िदमत कंदे खिलजी पुॻो। संग बागुल जो ॿुधी खिलजी पुॻो। धाड़ घोड़ा रण गजो राड़ो थियो, मुसलमाननि जो नओं धाड़ो थियो। ताव दोदे जी हुयो तलवार में, ज़िलज़िलो हो हिकु नओं हरवार में। ताव दोदे जी हुयो तलवार में, ज़िलज़िलो हो हिकु नओं हरवार में। नेठि धोखे सां मथसि हो वार थियो, नेठि धोखे सां मथसि हो वार थियो। नेठि दोदे दर सिसीअ खां धार थियो, नेठि दोदे धड़ सिसीअ खां धार थियो। हू बहू जीअं करबला में हुर लुड़ियो, हू बहू जीअं करबला में हुर लुड़ियो। हो चनेसर रत दांगीअ ते वरियो। सूमरनि जी साम हुई अबड़नि झली, सूमरनि जी साम हुई अबड़नि झली। केरु हाणे साम सिंधड़ीअ जी झले, पाण ई तारीख़ खे अबड़ा ॼणे, पाण ई तारीख़ खे अबड़ा ॼणे। पाण ई साम्हूं झले इन सिंध जूं। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, सिंध सारी दर्द ई आहे पिरी, सिंध सारी दर्द ई आहे पिरी। दर्द जो ई देस मुंहिंजी सिंधड़ी, दर्द जो ई मुझस मोही जिंदड़ी। हो रिसालो शाह जो बसि दर्द आ, हो रिसालो शाह जो बसि दर्द आ। दर्द ई इन क़ौम जो हर फ़र्द आ। थी बिलावल सिंध घाणा ई ॾिठा, थी बिलावल सिंध घाणा ई ॾिठा। थी इनायत सिर अॾीअ ते ई कुठा। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। आ अज़ल खां सिंध सूफ़िन जो वतन, आ अज़ल खां सिंध सूफ़िन जो वतन। धोइजे ऐं धोपिजे कोफ़े हिते, धर्म सारा भी थिया सूफ़ी हिते, धर्म सारा भी थिया सूफ़ी हिते। सिंध ऐं बसि हिंद ई हितड़े हुया, मंदिरनि ऐं गुरुद्वारनि में रहीन,
मंदिरनि ऐं गुरुद्वारनि में रही, मस्जिदनि ऐं मजलिसनि में राम हो। ईद होली ॾिण ॾियारे आम हो, मोहब्बतनि जो सिंध में हिकु जाम हो। थियो विरांगो सिंध फाकूं थी पई, थियो विरांगो सिंध फाकूं थी पई। फाक हिकिड़ी हिंद जी आई हिसे, फाक ॿी नापाक जे आई हिसे। ऐं हरामी ॿार थियो तारीख़ जो, सिंध खे आ जंहिं खणी ताराज कयो। अरब ऐं अफ़गान जो पोटो पंजाब, सो त आका ऐं असां आहियूं ग़ुलाम। चेल सां कांबो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। चेल सां कांबो ॿधी पोढ़े चयो, अॻु ठटे जूं ई गलियूं ताराज थियूं, अॻु ठटे जूं ई गलियूं ताराज थियूं। हाण घर घर ई सॼो ताराज। अॻु भंबोरनि जा रुॻो ॾिया हुजा, अॻु भंबोरनि जा रुॻो ॾिया हुजा। हाण धरती ई सॼी तारीख़। अॻु रुॻो हिकु शहर को नीलाम थियो, हाण हर हिकु शहर थो नीलाम थिए। अॻु रुॻो फाका कशी हिकु घर हुई, अॻु रुॻो फाका कशी हिकु घर हुई। हाण घर घर आ पुॻी फाका कशी। अॻु रुॻो ई हो बखरदे बल बुखियो, हाण सारी सिंध ई आहे बुखी। अॻु सिंधू ई रत सां ॻाढ़ो हुयो, अॻु सिंधू ई रत सां ॻाढ़ो हुयो। हाण थरबर रत सां ॻाढ़ो सॼो। अॻु सिंधूअ में रत जो पाणी तहो, अॻु सिंधूअ में रत जो पाणी तहो। हाण वारी थी उॾे दरियाह में। अॻु उतरिया लाड़ ई लुटबो हुयो, अॻु उतरिया लाड़ ई लुटबो हुयो। हाण सारी सिंध थी लुटजे पई। अॻु रुॻो ई दर्स गाहूं थियूं क़तल, अॻु रुॻो ई दर्स गाहूं थियूं क़तल। हाण माज़ी हाल थो लुटबो रहे। अॻु रुॻो ई हो बखरदे बल जलियो, अॻु रुॻो ई हो बखरदे बल जलियो। हाण सारी सिंध थी जलंदी रहे। अॻु रुॻो हिकु शहर मकली हो बणियो, अॻु रुॻो हिकु शहर मकली हो बणियो। हाण सारी सिंध मकली आ बणी। चेल सां कांबो ॿधी पोढ़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। छा पुछी थो हाणे खुंबे खेस जो।